संजय डीजे संजय कहाँ घर है? पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार। शादी तू काका ससुरा जे गेले यही कोन बात भेलो कॉल करे छी बीजी बताबो यही कोन बात भेलो। शादी तू काका ससुरा जे गेले यही कोन बात भेलो फोन करे छी बीजी बताबो यही कोन बात भेलो। कहका ससुरा जे गेले यही कोन बात भेलो फोन करे छी बीजी बताबो यही कोन बात भेलो। पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार। जे तोरा किछ नहीं बुझाए छो हमरा गड़बड़ लागे छो तोहर मंगिया सजा के कियो दोसर लगेलो। जे तोरा किछ नहीं बुझाए छो हमरा गड़बड़ लागे छो तोहर मंगिया सजा के कियो दोसर लगेलो। हमर नींद हमर चैन सब किछ लह गेले वादा तू कोन वादा निभेले ई कोन बात भेलो। संजय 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 कहाँ घर है? पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार। तोहर याद जब आबैया हमरा रहल न जाइया तोहर सूरत दिल से हमरा भूलल न जाइया। गे तोहर याद जब आबैया हमरा रहल न जाइया तोहर सूरत दिल से हमरा भूलल न जाइया। हमर दिल हमर प्यार तू कोना भूल गेले बीच सफर में छोड़ के गेले ई कोन बात भेलो। कहका ससुरा जे गेले यही कोन बात भेलो फोन करे छी बीजी बताबो यही कोन बात भेलो। कहाँ घर है? पूर्वा बाजार पूर्वा बाजार पूर्वा बाजार।